नमस्कार, डोगरा फूड्स एंड फ्लेवर्स च तुं'दा सोआगत ऐ। अज्ज अस फिर बनान लग्गे आं गरगल दा अचार। एह् अचार जेह्ड़ा ऐ, एह् असें थोह्ड़ा सिद्धा ई बनाना, इसी कोई तड़का निं लाना। एह्दे आस्तै में पानी रक्खी लेआ खरपने ताईं। एह् दिक्खो, पानी खरपना शुरू होई गेदा। ते हून में केह् करना कि एह् ढक्कन चुक्की देना। एह् जेह्ड़े साढ़े गरगल न, इ'नेंगी इक-इक करियै बिच्च छोड़ी देना। गैस में थल्लों बंद करती। बस, इक-इक करियै असें बिच्च पांदे जाना। इ'नेंगी पाने दा मतलब कोई उबालना निं होंदा। इ'नेंगी पाने दा मतलब एह् ऐ कि गरगल च जेह्ड़ी कौड़तन होंदी ऐ ना, जेल्लै अस अचार खन्ने आं ते केईं बारी ओह् कौड़तन जादा होंदी ऐ ते अचार जेह्ड़ा साढ़ा कौड़ा-कौड़ा होई जंदा। बस, असें छड़ा एह् पाना ते कड्ढी लैने। जादा देर निं रक्खने असें, इ'नेंगी पकाना निं ऐ। बस, खरपदे पानी च पाए, इक पास्सै पाए, दूए पास्सै इ'नेंगी कड्ढदे जाना असें बाह्र। एह् दिक्खो, एह् में कड्ढी-कड्ढियै बाह्र टकाई ले। ऐक्चुअली, एह् जेह्ड़ा गरगल न, एह् कोई अजें साल भर रक्खने आह्ला अचार आह्ले निं हैन एह्। एह् बजार शुरू-शुरू च गै अजें आना शुरू होई जंदे न, पता निं कु'त्थै लग्गे दे होंदे न। ते में इं'दा अचार थोह्ड़ा-थोह्ड़ा करियै इ'यां गै पांदी जन्नी आं। इ'नेंगी में निक्के-निक्के पीस च कट्टी लैना, पर कट्टना असें उसलै गै जिसलै थोह्ड़े ठंडे होई जान। गर्म-गर्म अगर तुस कट्टना शुरू करगे ते एह् फिसी जाने, मिंदी जाने न। बस इ'यां करी-करियै तुसें निक्के-निक्के पीस च कटदे जाना इ'नेंगी ते कट्टियै ते इ'नेंगी कोई धुप्प लोआने दी लोड़ निं, कोई कुछ निं। बस तुसें इसी कट्टियै, इक पास्सै कट्टेआ, दूए पास्सै बसार पाई ले, लून पाई लैना ते मसाले पाई लैने। लून तुसें थोह्ड़ा जादा पाना पौना। अगर तुसें एह् निक्के-निक्के जेह्ड़े, एह्दे च में रंगदार कुट्टी मर्च बी पाई ऐ, जिसी कश्मीरी लाल मिर्च आखदे। एह्दे कन्नै अचार दा जेह्ड़ा रंग ऐ, ओह् सोह्ना होई जंदा। ते दूई मर्च बी पाई दित्ती ऐ में लाल, कुट्टी दी ऐ ओह् बी में घर। ते इस्सै तरीके नै में मसाला पाई दित्ता। एह् जेह्ड़ा मसाला ऐ, एह् में तवे पर मेथरे ते सोए दोऐ शैल भुन्नियै ते फ्ही कुट्टी लैते हे। बस, हून असें इ'नेंगी मलाई लैना ते मलाइयै ते कुसै शीशे दे भांडे च पाइयै इक-दो धुप्प असें इसी लोआनी, एह् अचार थुआढ़ा खाने आह्ला होई जाना। एह्दे च असें तेल, में कच्चा गै पान्नी आं। तुस चाहो ते गर्म करियै बी पाई सकदे ओ। मते सारे लोक गर्म करियै बी पांदे न, पर इस कच्चे तेल गी बी, सरेआं दा तेल जेह्ड़ा ऐ, इसी कुछ निं होंदा। बस इसी असें मलाइयै कुसै शीशे दे भांडे च पाइयै 2 दिन धुप्पां लोआनियां ते त्रिये दिन असें इसी खाना शुरू करी देना। बड़ा गै सोआदला अचार होंदा एह् बी। साढ़े डुग्गर दा एह् बी इक अचार ऐ, जेह्ड़ा अस लोक बड़े खुशी-खुशी खन्ने आं। अस ते इसी मट्ठी कन्नै बी खन्ने आं। हून जि'यां करवाचौथ दे बर्त आने न जां सर्दियें दे दिनें, स्यालें इ'यां बी मट्ठियां जेह्ड़ियां न, अम्ब दे अचार कन्नै जां गरगल दे अचार कन्नै खाने दा मज़ा गै बक्खरा होंदा। कन्नै इक कप्प चाह् लेई लैओ, परौंठी कन्नै खाओ, पूड़ी कन्नै खाओ, फुल्के कन्नै खाओ। बक्खरे-बक्खरे अचार बनाइयै खंदे र'वो, थोह्ड़ा मूंह् दा सोआद बी बदली जंदा ते अचार दा नंद बी I जंदा। फ्ही थुहानूं सिट्रिक ऐसिड बी थ्होई जंदा। एह्दे च में लग्गा दा हा कि मर्च थोह्ड़ी हारी घट्ट ऐ ते में होर पाई लैती थोह्ड़ी हारी। बस पाइयै मिक्स करी लैना इसी शैल करियै, है ना? एह् रंगदार मर्च ऐ। धी मेरी अग्गें करी करी दस्सा दी, एह्कड़ी पाई दी असें। एह् दिक्खो, फिर आई गेई। बस। दिक्खो, है ना, अचार शैल लग्गा दा। एह् दूए दिन तक गै थुआढ़ा मन करन लगी पौना कि अस इस्सी खाई लैच्चै। एह् में पाई दित्ता। धुप्प लग्गने दे बाद एह् दिक्खो चार, एह् अपने आप गै लून कन्नै गलना शुरू होई जंदा। होर एह् बड़े तौले बनदा। मन करदा पैह्लें खाई गै लैच्चै, है ना? है ना, साढ़े डुग्गर दे किन्ने सोह्ने रंग न। बनाओ ते खाओ, सभनें गी खलाओ। तुं'दा सारें दा मता मता हिरखी धन्नबाद। लाइक, शेयर ते कमैंट जरूर करेओ।